अपना पति से कहा करी ना कोनो खबर ना समाचार कोनो आइल बा आँख असरा में बा जियारा बलम घबराइल बा चिट्ठी लिख ले ससुर जी बूढ़ बानी तो कुछ अगर अढ़ावे के होई तो हम केकरा से कहब केकरा से हम मंगवाए साड़िया पियरिया केकरा से हम के नवाए नारियल नींबुआ केकरा से हम के नवाए साड़िया पियरिया केकरा से हम मंगवाए नारियल नींबुआ बूढ़े पानी कैसे
घाट केकरा संगे हम